दर्च बुत है जमात के आस्तीनों में, मुझे है हुक्म अज़ां ला इलाहा इल्लल्लाह। रमज़ान शरीफ में तव्हां असांजे हिननि मुआशरनि में मां सिर्फ़ हिन मस्जिद जी ॻाल्हि नथो कयां, तक़रीबन हर शहर में लाउड जो गैर ज़रूरी इस्तेमाल थींदो आहे। अढाई टे टे कलाक पहिरियां मौलूद नात हलाए छॾींदा आहिनि त बाबा माण्हू उथनि। हक़ीक़त में छा तव्हां असांजे पाड़े में गैर मुस्लिम मौजूद न आहिनि जो रोज़ो तव्हां असां मोमिननि ते फर्ज़ है, तव्हां असां मुस्लमाननि ते फर्ज़ है, छा गैर मुस्लिमनि खे बि रोज़ो रखाईंदो छा? न त पोइ उन अल्लाह जे मखलूक जे निंड में खलल छो था पैदा कयो त हू निंड मां उथनि तव्हां जे करे ऐं तव्हां जे ख़िलाफ़ बददुआ कनि त बाबा मुस्लमाननि जो ही महीनो आयो आहे, असां हिन में रात जो निंड बि ठीक तरीक़े सां नथा कयूं, पाण में इन तरह जूं ॻाल्हियूं कनि त तव्हां असांजो छा थो बचे? हरगिज़ तव्हां असांखे लाउड जो गैर ज़रूरी इस्तेमाल करण न खपे। इस्लाम में आका अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो यस्सिरू वला तुअस्सिरू, आसानियूं पैदा कयो, मुश्किलातूं पैदा न कयो। त तव्हां असां गैर ज़रूरी टे घंटा लाउड ई हलाए करे पाड़े सिरनि लाइ गैर मुस्लिमनि लाइ ऐं जेके तव्हां असांजा भल मुस्लमान भाउ हुजनि उन्हनि लाइ बि जेके बीमार आहिनि उन्हनि लाइ बि जेको आहे फज़ूल अज़ियत पैदा कंदा आहियूं। छा लाउड जो लोड टे घंटा मौलूद कंहिं बीमार खे वणंदा छा? केरु ॿुधंदो आहे तव्हां असांजी उहे मौलूदूं? हर को आराम में हूंदो आहे, फज़ूल ॿाहिरि जॻाईंदा आहियूं, फज़ूल जेको आराम करण जी कोशिशि कंदो आहे उन टाइम उनजे निंड में खलल विझंदा आहियूं। टे कलाक कंहिं वटि टाइम आहे जो डेली उथी करे तव्हां असांजी मौलूदूं ॿुधे, नात ॿुधे, तक़रीरूं ॿुधे? कंहिं वटि बि टाइम न आहे, राति निंड जो टाइम आहे। उन जे करे तव्हां असांखे इन शइ में वधि खां वधि एहतियात करणु घुरिजे।